नेवाः हाइकु ख्यः स्वदँक्यंगु लसताय् नेवाः हाइकु नखः जूगु दु। नेवाः हाइकु नखः शनिबाः यलय् जूगु खः। नेवाः हाइकु ख्यःया कजि सुरेश प्रधानया नायःसुइ जूगु ज्याझ्वःया उलेज्या नेपालभाषा एकेडेमीया कुलपति यज्ञरत्न धाख्वां यानादीगु खः। ज्याझ्वलय् नेवाः हाइकु ख्यःया कजि सुरेश प्रधान, नेपालभाषा एकेडेमीया कुलपति यज्ञरत्न धाख्वा, नेपालभाषा एकेडेमीया दुजः छ्याञ्जे डाक्टर पुष्पराज राजकर्णिकार, साहित्यकार भूषण प्रसाद श्रेष्ठ, समीक्षकद्वय ध्रुव मधिकर्मी व पूर्णकाजी ताम्राकार, भाषाविद् पौभा सायमि लगायतं नेपालभाषाय् हाइकुया अवस्थायात कयाः नवानादीगु खः। थ्व दौरानय् चाहिँ यक्व यक्व पासापिसं चाहिँ थ्यंमथ्यं स्वरो प्यरो हाइकु च्वये धुंकल किपाया आधारय्। मयाक हे च्वये धुंकल जिं स्वया चाहिँ ल्याखं वला मखुनि। सालाखाला 50कुनिसें 60कु हाइकु च्वये धुंकल। व धइगु 111गू एपिसोड किपा वने धुंकल। छुं मखुसां नं 5000 ति वने धइगु चाहिँ जिगु अनुमान चाहिँ दु। उकिं हानं तथ्याङ्कगत रूपं चाहिँ हानं लिपा व यायेगु जुइ। उकी छिकपिं सकलसिगु नं ग्वाहालि दयाच्वंगु खः, लिपा नं दयाच्वनी धइगु जिमिसं भलसा काये। मोहनी नखः बलय् स्यू। उकी झी मोहनी सिन्हः, हाकु सिन्हः नं दु। मोहनी बलय् तीगु ह्याउँगु जाकि सिन्हः नं दु। अले नःला स्वां नं दु। अले मेगु खः छहः हः, छहः सिमा हः, व बँय् लानाच्वंगु थें खने दु, तर छतिं हे सँ मदु। थ्व निगूगु लु खः। उकियात कयाः च्वयागु हाइकु जिं ब्वनेमाःगु धकाः थन वःगु जुल, जिं ब्वनेत्यना। हाकु मोहनी। हाकु मोहनी लसतां ह्याउँक वइ। हाकु मोहनी लसतां ह्याउँक वइ, वाउँ नःला स्वां। हाकु मोहनी लसतां ह्याउँक वइ, वाउँ नःला स्वां। नेवाः हाइकु ख्यलं चाहिँ हाइकु झीत न्ह्यब्वयाच्वंगु धइगु चाहिँ छु धाःसा नेवाः भासं गबलें, जिं ला थन खनाच्वनागु दु। नेवाः भासं गबलें मच्वइपिं, नेवाः खँय् भासं जक च्वयाः पोस्ट याइपिं, छेँय् नं खँय् भाय् ल्हाइपिं, अय्‌पिन्त तक नं थ्व हाइकु ख्यलं चाहिँ जुरुमुरु थन हःगु। ए, व छाय् गने धकाः तसकं हे अःपुक का। भाय् अथें यइपु, न्ह्यइपु व अःपुक ला भाय् जुया जुल। वय्‌कःपिन्सं चाः जक मचाःगु जुल। ए, 5 दँ, 5 दँ 7 दँ, 5 दँ याके चाहिँ हाइकु जुइ धकाः धाःसा चाहिँ चिन्डुया चाहिँ ठ्याक्कै चाहिँ च्वइबी। खय्‌त ला हाइकु च्वयेत चाहिँ 5 दँ 7 दँ, 5 दँ जक यानाः मगाः। थुकी छु छु तत्व दयेमाः धकाः धइगु ला न्हाचः नं चाहिँ थ्व खँ जुइ धुंकल। किवर्ड दयेमाः, थ्व बिम्ब दयेमाः, थ्व दयेमाः, व दयेमाः, अथवा फर्स्ट लाइनं थथे यायेमाः, अले सेकेन्ड लाइनं थ्व यायेमाः, थर्ड लाइनं थ्व व्याख्या यायेमाः धइगु थथे व दु। तर नं चाहिँ छु धकाः धाःसा, 5 दँ 7 दँ, 5 दँ जुइसाथं हाइकु जुइ धाःसाथं चाहिँ छु धकाः धाःसा, व मनू नेवाः भासं गबलें मच्वइच्वंम्ह मनूयात नं नेवाः भासं च्वकेत चाहिँ थ्व चाहिँ लँपु, थ्व ठ्याक्कै ट्र्याक चाहिँ दय्‌काब्यूगु धइथें ताः, थ्व चाहिँ तःधंगु हे खँ खः। नेवाः हाइकु नखलय् निगू दर्जनं मल्याक हाइकु च्वमिपिन्सं थःथःगु हाइकु ब्वनाः न्यंकूगु खः। मिखाया सर्गः। ज्याझ्वलय् नांजाःम्ह हाइकु च्वमि मदुम्ह इन्द्र मालीयात सम्मान याःगु खःसा वय्‌कःया म्ह्याय् अनिता माली श्रेष्ठं सम्मान ग्रहण यानादीगु खः। सफू झीत त्वःता थकादिल। हाइकु।